वो भाग बनावा के मोबाइल धराइल बा। कहीं तू धराई रही तो का होई त अपन सोचल। मार के पुरपुरवे फोड़ देते सर। काहे कि भाई दोनों ब्यास लोग बहुत विद्वता वाला बात कहले बा। बहुत बहुत अब तो यहाँ के तो खैर जवाबे ना हो। अरे कोवे से नाम रोका हो। अब देहाती जीवानी तो यहाँ के तो जवाबे ना। हरि राम यहाँ के कुछ बोलबे ना करिले साफ एकदम गौ है। आप बोलिए तो खाली हक दे है। आप बोलिए तो सफे ना बोलिए ना बोलिए। अब हमरा कहतर कि तू दहिनवारा होगा आ कुंवर जी कहतर कि बंवारा होगा तब हम जननी हां कि काहे हमनी के दहिवाना आ बंवारा कहला हम दाहिने वाला हैं उ बामे वाला हमें मुंह बना के बैठल सेम ओइसने बा हमरा बुझा गेल कि तू काहे ओइसन मुंह सेम ओइसने मुंह बनौले बा एक कलर के मुंह बादब वो उभरल ए मर्द माने कुछौ कह देबो उनका के त कह के गइल बानी तब सुनाइब के करा के पिंकी के या मनोज भाई के नानू सुनाई ना ना दोनों जना बैठल बा बुझाता कि रुद्राभिषेक जग हो रहल बा चौका पे बैठल बा साथ छूटे ना आगे पीछे होके बैठल हो बाप रे बताई जनवा ना जाला मनोज शशिकांत भैया के स्वागत करनी हां माला देव के बोलाई थी लेकिन उ जीव हमें आई तो खिसियाई लगे कि हमार चेला हुआ उन्हें कहे जाता वही में बैठे मन मिले के चाहे देह कहीं रहो आत्मा एने बान कोनो बात नहीं सावरिया रे कुंवर जी का कहने कि दोनों जना नया अपना के बनता रह आ एगो कदो पुरनकी गीत ना गौल तो जब हमन के नया बनते हैं तो पुरनकी का गावे के पुरान में रहुआ बने तू आज बड़ जोड़ी बजा पुरान रौरा बने हमन के नया तरुआ के जीमा लगा देले बन जे पुरनकी रौआ गाए ई नहीं खे कि पुरनकी हमन के ना गाई ले जाए पुरनकियो जाने ले जाए लेकिन पुरनकिए के देन हो कि लोग के एक दिन गए फला और 4-4 दिन गए हो जाता जो मार्केट में 300 दिन गौनिहार बा ओकर एक दिन गए हो 4 दिन 5 दिन प्रोग्राम होते एक दिन गए हो हम देखतन कि और एक दिन प्रोग्राम रहता 4-4 दिन गए हो जाता तब हम लजाए लगता नहीं ठेकैता कहीं कीर्तन में बेंजी वाला देखने कि ओने धनिया रोपत रहले पागल आज पुत्र रत्न के प्राप्ति के उपलक्ष्य में हमने कायल बने जा गौनी है सुमिरन में 3 गो हमहु सुमिरन गौनी है 3 गो इहो गौले हां रुआ नचनिया बोला लेनी ठीक रहल हल लेकिन रुआ लीक से हटे के ना खोजत रहल हल एक मतलब कि रुआ गीत संगीत बिगाड़े खातिर 2 गो सुमिरन गा के तीसरका गौनी है कि कुंवर के जल्दी जोड़ी बजवाओ कुंवर के हम तो सुननी है कि दुआरवा पर लोग कहत रहल कि कुंवर के जल्दी जाके लतियाओ कुंवर के दुआरवा पर लोग कहत रहल कि जल्दी जाके लतियाओ कुंवर के ई लिहाज करत नहीं खे अपना उम्र के छेछड़ा भइल बा हई लिहाज करी है आनर भाई ई लजई है हम ननु ले जाए ई डेरा के कट जाए ध्यान दे डेरा ये के आज लड़का भइल बा तो छठियार होता हां 3 गोला होता हां अच्छा यह लड़का ना भय रहे ताज गो नहीं नन होइते जा ना त एगो लड़का के कोई गो मतलब होला
लाल मतलब रत्न भी होला, हाँ। रत्न मतलब लाल भी होला। होला। कोई कोई को प्रकार बा, हाँ। यही पर सुनाई। हाँ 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 कि अरे यारी पारी लाल बा, बीच में दरार बा, बीच रंग लाल बा, बड़ी चटकार बा, लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा। तालो के गीत संगीत निमन से बिगाड़ हो न खेवा, देखो बिगाड़ो कैसे जा कि लाल बीना कि लाल बीना के तना अरे लोगनी अरे निसंतानी हो लाल बीना के तना लोगनी संतानी हो गई तना लोग के जवानी पानी पानी हो लोग के जवानी पानी पानी तो पहले हम चालू पहले बने ना तो वहाँ का चालू पहले तो हमारे गीतवा गा के आगे आगे कहे लगता कि हमार गीत है हमार गीत। अल्लाह जाए के तो खैर हुआ सबके लाइसेंस नहीं के बबुआ के बड़का पापा हमरा मुन्ना भैया हजारों हजार रुपया पुरस्कार हमरो के खुशबू के भी दिले भाई नारायण जी सही है परिवार के बना के रखे लाल से बचा तारा लाल से बचा तारा लाल लाल पंडित जी देखी लगा तारा हमारा मुन्ना भैया कहीं सुपुत्र बानी अखंड प्रताप सिंह जी 500 रुपया पुरस्कार दे बानी नारायण जी का बना के रखे अरे लाल से बचा तारा लाल से बचा तारा अरे लाल लाल पंडित जी देखिले पातारा यह लाल सिग्नल ना रहे तो राजधानी एक्सीडेंट हो गए कि लाल बिना अरे एक्सीडेंट अरे राजधानी हो लाल बिना एक्सीडेंट राजधानी हो गई। हमरा शशिकांत भैया बानी हजारों हजार रुपया पुरस्कार भी दिया मास्टर भी हैं व्यास भी हैं जाई रहू सब बिजनेस चलो मास्टरियो चले ओहू में दाल चाउर बेचत रही अपन बनइयो चले तक कितना अरे लोग के जवानी पर लोग के जवानी पर
हमारा रेवती दलपतपुर से हमारा धनु भैया उपस्थित बानी और लगे कहनी है छोटू भैया का स्वागत करब हमारा बिकू भैया का अपना स्वागत करब। ये गो लाल में कितना गुण बा कि अरे लाल में कितना गुण बा लाल देह में खून बा जकरा घर लाल नहीं खे गोदिया वो पर तोहर मंगल में आशीष भैया का चाहिए। आशीष भैया वहाँ कभी लोग हमने के देखा नहीं जाना आशीष भैया के कि अरे लाल में कितना गुण बा लाल देह में खून बा जकरा घर लाल नहीं खे गोदिया वो पर कि यही लाल खातिर अरे कितना अरे कहानी हो गई यही लाल खातिर कितना कहानी हो गई कितना अरे लोग के जवानी पानी